Welcome to Time News Studios. You are watching 10 AM Bulletin. All parties conference selected वज़ीर आज़म इमरान अहमद नियाजी के फौरी इस्तीफे का मुतालबा कर। मुत्तहिदा अपोजिशन मुल्कगीर एहतजाजी तहरीक के आगाज़ का ऐलान करती। जनवरी 2021 में इस्लामाबाद की तरफ फैसला कुन लॉन्ग मार्च होगा। सेलेक्टेड हुकूमत की तब्दीली के लिए मुत्तहिदा हिज़्ब इख्तलाफ पार्लियामान के अंदर और बाहर तमाम जमहूरी, सियासी और आइनी ऑप्शंस इस्तेमाल करेगी, जिसमें अदम एतमाद की तहरीक और मुनासिब वक्त पर असम्बलियों से इज्तिमाई इस्तीफ़ों का ऑप्शन शामिल है, जिसके लिए एक खुसूसी कमेटी तश्कील दी जा रही है जो इसके लिए हतमी लायहा अमल का तअय्युन करेगी। अपोज़िशन जी APC वज़ीर आज़म इमरान ख़ान खां फौरी इस्तीफ़ा ऐं नयूं चूंडूं कराइण जो मुतालबो करे छॾियो। हुकूमत जे ख़ात्मे लाइ मुल्कगीर एहतजाजी तहरीक हलाइण ऐं जनवरी 2021 में इस्लामाबाद ॾांहुं फ़ैसिलाइतो लॉन्ग मार्च करण जो ऐलान। एहतजाजी तहरीक लाइ पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट नाले इतिहाद क़ाइमु। मौलाना फज़ल रहमान APC जो पधरनामो पढ़ंदे चयो त सिलेक्टेड हुकूमत जे ख़ात्मे लाइ पार्लियामेंट अंदरि ऐं ॿाहिरि समूरा सियासी ऐं आइनी ऑप्शन इस्तेमालु कया वेंदा। बेइतमादी रिथ पेश करण सां गॾु मुनासिब वक़्त ते इज्तिमाई इस्तीफ़ान वारो ऑप्शन बि इस्तेमालु कयो वेंदो। पधरनामे मूजिबि सिलेक्टेड हुकूमत पार्लियामेंट खे मफ़लूज बणाए छॾियो आहे। ज़बरदस्ती पास करायल कानून वापसि वरिता वञनि। गॾियल अपोज़िशन रबड़ स्टैम्प पार्लियामेंट सां कंहिं बि क़िस्म जो सहकार न कंदी। एहतसाब जो नओं कानून ठाहे अदलिया ऐं दिफ़ा समेत समूरनि इदारनि तोड़े शहरनि जो हिकु जहिड़ो एहतसाब करण जो बि मुतालबो। पाकिस्तान में ये कोई अनहोनी बात नहीं कि किसी डिक्टेटर के बड़े से बड़े जुर्म पर भी कोई कार्रवाई ना हो, और अगर कोई फैसला आ भी जाए तो सिर्फ सजा ही नहीं, अदालत को भी हवा में उड़ा दिया जाए। लेकिन आखिर कब तक? इसके बरक्स उन सियासतदानों को देखिए जो अवाम के वोटों से वज़ीर आज़म बने। कोई कत्ल हो गया, कोई फांसी चढ़ गया, कोई हाईजैकर बन गया, चोर और गद्दार करार दे दिया गया, किसी को जलावतन कर दिया गया और कोई उम्र भर के लिए नाअहल हो गया। कोई जमहूरी हुकूमत बन जाए तो किस तरह उसके हाथ पांव बांध दिए जाते हैं और किस तरह अवामी नुमाइंदों की तज़लील और तहकीर होती है कि यहाँ या तो मार्शल लॉ होता है या फिर मुंतखब जमहूरी हुकूमत से कहीं ज़्यादा ताकतवर पैरेलल यानी मुतवाज़ी हुकूमत कायम हो जाती है। दुख की बात यह है कि अब मामला स्टेट विद इन the state से आगे निकलकर स्टेट अबव the state तक जा पहुंचा है। आज कौम जिन हालात से दो चार है उसकी बुनियादी वजह वो लोग हैं जिन्होंने अवाम की राय के खिलाफ नाअहल हुक्मरानों को मुल्क पर मुसल्लत किया। हाणे मामिलो रियासत अंदरि रियासत मां निकिरी रियासत मथां रियासत ताईं पहुची वियो आहे। असांजो मुक़ाबिलो इमरान ख़ान सां न पर खेसि इक़्तिदार में आणींदड़नि सां आहे। अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ चयो आहे त हिते जमहूरी हुकूमत ख़िलाफ़ साज़िश करे उन जा हथ पेर ॿधा वेंदा आहिनि ऐं चौधारी सोड़ो कयो वेंदो आहे। मुल्क में आइन टोड़ण जो वॾो ॾोह कंदड़ आमिर ख़िलाफ़ का बि कार्रवाई नाहे थींदी। अदलिया खे बि हवा में उॾायो वेंदो आहे। उन जे उबतड़ अवाम जे वोटनि सां चूंडियल वज़ीर आज़म क़तल थी वेंदा आहिनि, फाही चाढ़ियो वेंदो आहे या वरी क़ौमी सलामती जी निशानदेही करण ते खेनि गद्दार करार ॾिनो वेंदो आहे। APC खे लंडन मां वीडियो लिंक ज़रिए ख़िताब दौरान नवाज़ शरीफ़ चयो त मुल्क जे मौजूदा मसइलनि जा ज़िम्मेवार उहे आहिनि जिन नाअहल हुक्मराननि खे मुल्क मथां मढ़ियो। मुल्क खे हक़ीक़ी जमहूरी रियासत बणाइणो आहे त मसलहतूं छॾे दिलेराणा फ़ैसिला कया वञनि। अवाम जे वोट वारे हक़ ते धाड़ो हणणु संगीन ॾोह आहे। जेकी धांधली जा ज़िम्मेवार आहिनि उन्हनि खे एहतसाब ॾियणो पवंदो। सिलेक्टेड प्राइम मिनिस्टर की सोच समझो कि मेजर की सोच है और किसी की सोच नहीं है। ये इस तकरीर के बाद और इस APC के बाद पहला बंदा मैं ही जेल में होऊंगा, मगर मौलाना साहब से रिक्वेस्ट है कभी मुलाकात पे तो आइएगा। मुझे नहीं लगता कि इनका कोई जमहूरी इदारों को बहाल करने का इरादा है। आप दोस्तों को हिदायत होगी और अर्ज होगी, ऐसा लाए अमल तय करके हमें दें कि हम आगे चल के उस जमहूरियत को मजबूत कर सकें। हम सिर्फ हुकूमत गिराने नहीं आए हैं, ना मिले हैं। हम इस हुकूमत को निकाल के और जमहूरियत बहाल करके रहेंगे। इन बेरुखियों से पाकिस्तान बचाना है और इंशाअल्लाह फैज़ की आवाज़ में हम जीतेंगे, हम जीतेंगे। اسان رڳو حڪومت ختم ڪرڻ لاء نه آيا آهيون، حڪومت کي نيڪالي ڏئي جمهوريت بحال ڪنداسين. اڳوڻي صدر آصف زرداري اي پي سي ۾ خطاب دوران چيو آهي ته ٻن سالن تائين ڪوشش ڪئي ته جمهوريت بچي پر اسان کي نٿو لڳي ته حڪمرانن جو ارادو جمهوريت بچائڻ آهي. اي پي سي خلاف موجوده حڪومت مختلف ٽڪساٽ استعمال ڪيا، اها ئي اسان جي ڪاميابي آهي. توقع آهي ته اي پي سي کان پوء مون کي جيل ڀيڙو ڪيو ويندو. اميد آهي ته مولانا فضل الرحمان جيل ۾ ملڻ ايندو. اي پي سي ۾ اهڙو لائحه عمل جوڙيو وڃي جنهن سان جمهوريت بحال ٿئي. مريم نواز تمام گهڻيون تڪليفون برداشت ڪيون، کيس سلام پيش ڪريان ٿو ۽ اسان ۽ اسان ساڻس گڏ آهيون. اپوزيشن جي اي پي سي حڪومت مٿان دٻاء وجهڻ جي هڪ ڪڌي ڪوشش آهي، وزيراعظم عمران خان ڪرپشن خلاف پنهنجي عزم تي قائم آهي، ڪنهن کي به اين آر او نه ملندو. وفاقي وزير شبلي فراز ٽوئيٽ بيان جاري ڪندي چيو آهي ته قوم ڄاڻي ٿي ته اپوزيشن سياست کي ذاتي مفادن لاء استعمال ڪندي آهي، پارليامينٽ کي ذاتي اثاثن جي تحفظ لاء هڪ ڍال بڻايو ويو آهي. وزيراعظم جي خصوصي معاون شهباز گل اپوزيشن پارٽيز تي تنقيد ڪندي چيو آهي ته اسلام آباد ۾ اي پي سي نه ڪرپٽ اشرافيا جو ڪٺ ٿيو آهي، اي پي سي جو مطلب آل پاڪستان ڦرلٽ ڪميٽي آهي، جڏهن سمورا چور گڏجي وڃن ته سمجهي وڃو ايماندار ايس ايڇ او اچي ويو. ये कहते हैं जी आप तकरीर नहीं जा रही है। मेरे ख्याल में हुकूमत तो हमारी आवाज़ को पब्लिक में ले जाने से रोकती है, लेकिन आज एपीसी ने भी हमारी तकरीर को बाहर जाने से रोक दिया है। तो हम पीपल्स पार्टी से और उनके मुंतज़मीन से इस पर अपना एहतजाज नोट कराते हैं। ये नामुनासिब बात है जी। मोबाइल कर रहा है। नहीं, मोबाइल करे भी सही, लेकिन अभी मेरे आने से पहले अभी जब इसलिए मैं इन दोनों को बुला रहा हूँ, मैं अभी आया और कहा कि हम फ़ोन्स को भी बंद करेंगे और इन दोनों को भी बंद करेंगे। और हमने सुना कि और जो बाद में प्रेस और आपका रिक्वेस्ट पे आपका मिस्टर जमात जो आपका MMA में साथ है, उनके रिक्वेस्ट पे ये इन कैमरा है और इसके बाद प्रेस कॉन्फ्रेंस। इन कैमरा तो नहीं था ना, इससे पहले तो हमें कहा गया था कि आप लोगों ने रिक्वेस्ट की है कि नहीं, हमने कोई रिक्वेस्ट ठीक है। चलो। اي پي سي ۾ مولانا فضل الرحمان جي خطاب دوران لائيو اسٽريمنگ بند، جي يو آء سربراهه ڪاوڙجي پيو. مولانا فضل الرحمان پي پي قيادت آڏو احتجاج ڪندي چيو ته وفاقي سرڪار تي اسان جو آواز دٻائي رهي آهي پر اي پي سي به اسان جو آواز ٻاهر وڃڻ کان روڪي ڇڏيو. بلاول ڀٽو ۽ سينيٽر شيري رحمان چيو ته جي يو آء اڳواڻن جي مطالبي تي اجلاس کي ان ڪيمرا رکيو ويو آهي. مولانا فضل الرحمان چيو ته اسان ته ائين ناهي چيو. اي پي سي کي عوام آڏو ڏيکاريو وڃي ته بهتر آهي. مولانا فضل الرحمان طرفان احتجاج رڪارڊ ڪرائڻ بعد بلاول ڀٽو چيو ته خطاب سوشل ميڊيا تي لائيو هلي رهيو آهي پر قومي ميڊيا تي لائيو ناهي ٿي سگهيو. Ghotki ۾ M N A Ali Gohar Mahar جي اهم اتحادي رستا ڌار ڪرڻ لاء تياريون ڪري ورتيون. اڳوڻي M P A Rahim Bakhsh Bozdar طرفان علي گوهر سان اتحاد ختم ڪري پيپلز پارٽي ۾ شامل ٿيڻ جو فيصلو. ذريعن جو چوڻ آهي ته اڄ خانڳڙهه ياترا دوران وڏي وزير مراد علي شاهه سان ملاقات بعد رحيم بخش بوزدار پي پي ۾ شامل ٿيڻ جو اعلان ڪندو. Khangarh ۾ P P M N A Muhammad Bakhsh Mahar جي گهر تي وڏي وزير جي دعوت لاء تياريون مڪمل. سنڌ جي تعليمي ادارن ۾ ڪورونا متاثرن جو انگ وڌي 139 ٿي ويو، 29 ضلعن ۾ ڪاليجز، هاء اسڪولز ۽ يونيورسٽيز ۾ استادن سوڌو 27619 ماڻهن جون ٽيسٽون ڪيون ويون. ٽيسٽ رپورٽ ۾ مجموعي طور 139 استادن ۽ ملازمن کي ڪورونا جي تصديق. صحت کاتي جو چوڻ آهي ته ليبارٽريز ڏانهن اماڻيل 11514 سيمپلز جون رپورٽس اڃا نه آيون آهن، ڪورونا متاثرن ۾ شاگرد به شامل. ۽ سکر ويجهو موٽر سائيڪل سوار هٿياربندن جي گهر ٻاهران ويٺل ٻن ڀائرن تي فائرنگ، نوجوان باقر شاهه مارجي ويو، سندس ڀاء ذاڪر شاهه زخمي ٿي پيو، مقتول جو لاش ۽ زخمي کي سول اسپتال منتقل ڪيو ويو، پوليس جو چوڻ آهي ته واقعي جو ڪارڻ معلوم ناهي ٿيو، جاچ ڪئي پئي وڃي. السلام عليڪم ناظرين ٽائيم نيوز سان گڏ مان آهيان رسول بخش بوداڻي هيڊلائنز اوهان ڏٺيون تفصيلي خبرون شارٽ بريڪ کان پوء.